बहुत सुंदर पावन प्रसंग हे गा, है ना? रामचरितमानस के द्वितीय सोपान अयोध्या कांड। ये अयोध्या कांड हे तौन पूजा पाठ, व्रत उपवास रखथे, उही ला कहे जाथे जी अयोध्या कांड, है ना? बहुत भक्तिशाली हे अयोध्या कांड ह। महाराज दशरथ हे तौन बहुत भक्ति वाला रहिस गा, है ना? जेन ला विश्व के पति कहे गा, विश्व के स्वामी कहे महाराज दशरथ ला। अइसन महाराज दशरथ के जीवन में आज बहुत दुखी समा गे जी, है ना? अवधपुरी हे तौन बहुत दुखी समा गे। उहाँ के गदहा, घोड़ा, चिरई चिरगुन मन घलो व्याकुल हो गे भगवान राम के बिना। अइसन प्रसंग हे तौन हमर गुरुदेव जी हे तौन बड़ सुंदर अकन ले हमन ला दे हे, है ना? भगवान हे तौन बनवास जाते जाते गंगा के खंड़ में पहुंचे हे गा। अउ केवट हे तौन ओकर चरण पखारे के तैयारी करत हे जी। इही जगह के प्रसंग हे। तो भैया हो, आज निषाद राज जी हे तौन भगवान परमात्मा राम के इंतजार करिस गा, प्रेम से ओला बुलाइस, है ना? तो भगवान हे तौन जरूर ओकर डोंगा घाट में पहुंच गे। हम सोचथन भगवान ला कहाँ पाबो गा, भगवान बड़ दूर हे। अरे मानव, भगवान दूर नहीं हे, भगवान तो तिनका के आड़ में घलो नहीं हे। बशर्ते हमला प्रेम नहीं हे गा भगवान ला बुलाए बर। जब तक हम प्रेम नहीं करबो, प्रेम से नहीं बुलाबो, तब तक भगवान हे तौन आबे नहीं करे। जइसन ढंग के कुकुर ला घलो बुलाथन ना, त रोटी ला टोर के दे ल लागथे अउ तू केहे ल लागथे, तब ओह रोटी के लालच में आथे। वइसने भगवान परमात्मा राम हे तौन प्रेम के लालच में आथे दाई। जब तक हम प्रेम नहीं करबो, तब तक भगवान हमर घर में बिल्कुल आबे नहीं करे। तो आज भैया परमात्मा राम ला अतना प्रेम करिस निषाद राज जी हे तौन, आज ओकर डोंगा घाट में पहुंच गे गा, है ना? तो इही जगह के प्रसंग हे। आज बड़ा सुंदर लागत गा, हमर दाई दीदी मन हे तौन सुंदर मन लगा के, तन लगा के कथा प्रसंग में लीन हे। अउ ये जगह हे तौन कोई साधारण जगह नो हे दाई, है ना? ये हा प्रभु के वास के जगह हे, एकर परमात्मा राम हे तौन विराजित हे। 33 कोटि देवी देवता के एकर विराजित हो गे हे। जइसन ढंग के 5-10 आदमी अगर ये जगह में बइठ गे ना, पूजा पाठ में बइठ गे, वो जगह भगवान के आगमन हो जाथे। तो अइसने आज ये जगह में भगवान हे तौन आगमन हो गे गा, बइठे हे, बशर्ते हमला दिखे नहीं। कहे घलो हे, आंख से दिखने वाला चीज ईश्वर नहीं होय। तो हमला आंख से नहीं दिखे गा, ये आंखी से नहीं दिखे भगवान। भगवान ला महसूस करे जाथे, जब आंखी ला बंद करबे ना, तब भगवान हा दिखाई देथे। तो हमला भगवान ला आत्मा से परमात्मा के मिलन कहे गे, तो आत्मा से ही ओला देखना हे जी, है ना? तभे हमला भगवान दिखाई दिही। बड़ा ही अच्छा लागत हे गा। तुहर मया के का गुन गावंव, मोर इहाँ के नारी जय होवय तो, मोर शक्ति दाई जय होवय तो। सुघर आनंद फूल बरसावव, मोर इहाँ के नारी जय होवय तो, मोर शक्ति दाई जय होवय तो। अवधपुरी कस लागत हवे इहाँ के पावन भुइयां, कदम रूख कस लागत हवे बर पीपर के छइहां। राम लखन कस लागत हवे इहाँ के सबो भाई, माता कौशल्या जइसे दिखे इहाँ के मोर दाई। मोर बर प्रेम लगाए भारी वो, इहाँ के नारी जय होवय तो, मोर शक्ति दाई जय होवय तो। इही मानस के गंगा म दाई बइठ के जीव जुड़ा लंव। राधा मीरा कस भक्तिन जइसे तन मन ला उजरा लंव। छल कपट ला छोड़ के दाई प्रेम के गंगा नहा लंव। तन करिया के पाप संवरही, जुर मिल डुबकी लगा लो। तुहर मन के दिन हरियाला हो, मोर इहाँ के नारी जय होवय तो, मोर शक्ति दाई जय होवय तो। धन्य हे इहाँ के नर अउ नारी, तुहर का गुन ला गावँव दाई हो, मोर बर दया करे भारी। माता पिता बहिनी भैया के बार बार बिनती करत हँव, एक बार ला कोन कहे रे भाई, हजार बार पाँव परत हँव। छोटे छोटे लइका मन के करत हँव प्रणाम, न जाने कनो कृष्ण कनो राम बलराम। सबके आघू म बइठे हँव पाप के मैं हंडा, फोर के का बतावँव भाई मोर अगुन के भंडा। मोर गांव के तरिया म परे हवे कीरा, अउ धोखा म पर के मोला झन समझो हीरा। चिंगरौद के तरिया म भैंसा बरोबर बोजाए रहेंव गा, टोंटा भर म बुड़े रहेंव, चिखला म सनाए रहेंव। चारों मुड़ा ले घेरे राहे जोंक मन बड़े बड़े, थकहा कस सुरतावत रहेंव बीच तरिया म खड़े खड़े। चारों मुड़ा ले घेर के मोला चाबे अड़बड़ कीरा, तभो ले पघरावत बइठे रहेंव, सहे रहेंव पीरा। फेर का होइस? पार में खड़े मोर पिताजी मोला कोहा म फेंक के मारे, तरिया भीतर म खुसर के बुता के डर के मारे। फेर का होइस? वतके बेरा एक झन नंगरिहा उही रस्ता ले आइस, तरिया म बुड़े देख के मोला एक कोर्रा लगाइस। कोर्रा के मार ला खा के जोर से अगिया गेंव जी, चिखला ला झटकारत मैं तुंहर गांव डहन भागेंव जी। अई नंगरिहा कोने जानथव? सूत के नइ उठे रहेंव भइया, इहाँ ले तुंहर गांव ले फोन आ गे मोर जगह। ए भइया, तोर दूसरा नंबर में आज पारी हे जी, तैं कहाँ हस? तैं जल्दी आ भइया। अइसे कहिके भइया हे तन फोन लगा डरिस। मैं सोचेंव चलो भइया जाना चाहिए, है ना? तो उही नंगरिहा हे गा, है ना? एक कोर्रा लगाइस, जब फोन लगाइस त कोर्रा के मार ला खा के जोर से अगिया गेंव जी, चिखला ल झटकारत मैं तुंहर गांव डहन भागेंव जी। आके देखथंव तुंहर गांव के तरिया म सबो हंस मन सकलाए हो, सुंदर निर्मल पानी पी के सब दुख पीरा बिसराए हो। मन मन ही सोचे रहेंव गा, ए तरिया में एको दिन नइ आए रहेंव, अतेक पान तरिया ला छोड़ के कहाँ कीरहा तरिया में बोजाए रहेंव। परम पवित्र हंसा भाई हो, महूं ला राख लो तुंहर संग मा, मलमल के धोवा मोला चिखला हे मोर तन मा। जनम के समय मा मया मोह ला पोटार के मैं आए हंव, पाए हंव फेर पाए हंव, परमहंस के दर्शन ला पाए हंव। गंदा पानी ला पियत रहेंव, आज पिया दो निर्मल पानी ला। ए तरिया वाला मालिक के सुना दो अमर कहानी ला, ए तरिया वाला मालिक के सुना दो अमर कहानी ला। तो ए तरिया वाला मालिक कोन हरे गा? परमात्मा राम हरे। तो चलो उही परमात्मा राम के भजन मा लीन हो जाओ। बोले राजा रामचंद्र की जय। भजन करो राम के संगी, भजन करो गा। भजन करो राम के संगी, भजन करो गा। भजन करो राम के संगी, भजन करो जी। भजन करो राम के संगी, भजन करो गा। चलो भजन करो गा हो। चलो भजन करो जी, राम जी के कथा सुहाने हे, राम जी के कथा सुहाने हे। चलो भजन करो गा, राम जी के कथा सुहाने हे, राम जी के कथा सुहाने हे। सुख दुख के संग देवैया संगवारी, संगवारी। सुख दुख के संग देवैया संगवारी, संगवारी। डोहरी अंगना के डार मा फूल गे फुलवारी। काबर ककरो आघू मा रामायण परगे। तुंहरी अंगना के डार मा फूल गे फुलवारी। काबर ककरो आघू मा हाथ लमाइल परगे। देवारी के दया, देवारी के दया, फागुन के पिचकारी, राम जी के कथा सुहाने हे। चलो भजन करो गा, राम जी के कथा सुहाने हे। राम जी के कथा सुहाने हे। हमर मन के देखइया जनम के भूख पियासे। अपनी आँखी के आंसू दे दो, राम जी गद गद हाँसे। हमर मन के देखइया जनम के भूख पियासे। अपनी आँखी के आंसू दे दो, राम जी गद गद हाँसे। तुंहरी हंडा के बसनी में, तुंहरी हंडा के बसनी में, सरग के अधिकारी, राम जी के कथा सुहाने। चलो भजन करो जी, राम जी के कथा सुहाने। राम जी के कथा सुहाने। सुख दुख के संग देवइया संगवारी, संगवारी। सुख दुख के संग देवइया संगवारी, संगवारी। भजन बिना जिनगी के नइ तो होवय पार, भजन बिना जिनगी के नइ तो होवय पार। कर ले तैं मन मा विचार। थोड़ा मॉनिटर ला बढ़ा दो। जिनगी के नइ तो होवय पार, भजन बिना जिनगी के नइ तो होवय पार, भजन बिना जिनगी के नइ तो होवय पार। तैं छोड़ दीवानापन, राम गुन गा ले पागल मन। तैं छोड़ दीवानापन, राम गुन गा ले पागल मन। बड़े मुश्किल मा तन ला तैं पाए, बड़े मुश्किल मा तन ला तैं पाए। माया मोह मा कइसे भुलाए, माया मोह मा कइसे भुलाए। बड़े मुश्किल मा तन ला तैं पाए, बड़े मुश्किल मा तन ला तैं पाए। माया मोह मा कइसे भुलाए, माया मोह मा कइसे भुलाए। दुनियादारी ल छोड़ के राजा काया के कर ले जतन। दुनियादारी ला छोड़ के भैया गाय के कर ले जतन। तैं छोड़ दीवानापन, राम गुण गा ले पागल मन। तैं छोड़ दीवानापन, राम गुण गा ले पागल मन। राम गुण गा ले पागल मन, राम गुण गा ले पागल मन। बोले राजा रामचंद्र की। कइसे मिहिच जय बोला, मिहिच जय केहेंव तइसे लागिस। कि आगू डहन कहीं नहीं हे। कि के आगू डहन ला तुमन ला लेना हे, है ना? अइसे थोरे कि चिंगरौद वाला मन पइसा मा हे, तो ही मन ठेंका ले पइसे, उही मन जय बोलाही अउ जय कही, अइसे बात थोरे हे। तो अपन अपन काम ला करना हे जी, है ना? मैं हा बोल राजा रामचंद्र की कहां तो आगू डहन तुमन ला लेना हे ओकर। जय ला तुमन लेहू तभे तो। अब अइसने सोचत हो, हमीच मन बोलाबो जी, हमीच मन ला आशीष मिलही, है ना? देखो, अपन अपन काम ला करबे ना, तो भार ज्यादा नहीं पड़ेगा, है ना? मिल बांट के खाना चाहिए, कहीं भी चीज ला खाबे तो मिल बांट के खाबे तो पेट भरथे। अब एक झन गौरी बरोबर खा लेबे तो वो नहीं बने। तो सबो झन मिल बांट के खाना हे गा। ये जगह बइठे हो ते मन सबो झन ठेका लेके बइठे हो, है ना? हमीच मन नहीं बइठे हन गा, सबो झन ठेका लेके बइठे हो जी। तो भैया हो, ये परमात्मा राम के जगह हे, तौन अइसे जगह हे, जेन जगह ताली बजाबे ना तो भगवान हे तौन सुनथे। ऊपर डहन हाथ ला टांगबे ना तो भगवान हे तौन देखथे स्वर्ग ले। तो चलो, जेकर जेकर दू ठन हाथ हे, ते मन ऊपर डहन टांगो। चलो, सबो झन ला कहत हों, दाई हो, जेकर दू ठन हाथ हे, ते मन ला कहत हों, नहीं होही तेकर छूट हे भाई। हमर डोकरी दाई कइसे एकदम ढेरियाल हे। चलो उठाओ, सब झन उठाओ। एकर मतलब अइसे समझो कि बाबा रामदेव के योगा चलत हे। बाबा कइसे बइठे हस गा चुपचाप गा? उठा न गा हाथ ला गा या, समय पड़े हे तन भुला झन। जय हो बाबा रामदेव, दोनों हाथ ला। हाँ, जो आधा उठाएगा वो आधा पाएगा, जो पूरा उठाएगा वो पूरा पाएगा, जो सबले ऊपर उठाएगा वो सबले पहले ऊपर जाएगा। परमात्मा राम को पाएगा जी। जो सबले ऊपर उठाही ना, वो भगवान परमात्मा राम ला पाही। तो जइसन ढंग के हमर बेटी बेटा मन अपन महतारी ला कथे गा, "माँ वो, माँ वो," अइसे कहिथे न, त ओकर महतारी ह ओला टप ले पा लेथे, "आ बेटी, आ," अइसे कहिके। वइसने ढंग के ये परमात्मा राम हे तौन देखत रथे स्वर्ग ले गा, मोर बेटी बेटा मन हाथ ल उठावत हे, मोला बुलावत हे, अइसे कहिके भगवान हे तौन सुंदर आशीष बरसाथे। ओकरे सेती में हा तुमन ला हाथ ल टांगे बर केहेंव जी, है ना? अउ फायदा घलो होथे ताली बजाए से डोकरी दाई, लोकवा बीमारी नहीं होय कथे वो, ताली बजाबे ते मन ला। अउ एक ठन अउ फायदा का हे, हाथ ल उचाबे ना त जा मनुष्य के खखौरी में पाप ह दबे हे कथे गा, तो पाप ह नीचे डहन खसलत खसलत खसल जाथे। ओकरे सेती तुमन ला राम नाम के जगह में ताली बजाए बर केहेंव। बड़े अच्छा लागत हे जी। नीम के छांव जइसे मैं छांव नहीं देखा, नीम के छांव जइसे मैं छांव नहीं देखा, केंवट के नाव जइसे मैं नाव नहीं देखा, छत्तीसगढ़ में कितना गांव देखा, लेकिन किल्लेकेरा गांव जइसे गांव मैं कहीं नहीं देखा, किल्लेकेरा गांव जइसे गांव कहीं नहीं देखा। जगमग जगमग दिया जले पावन ग्राम किल्लेकेरा के डेरौठी मा। अब माँ लक्ष्मी के कृपा बरसे, अन धन भरे तुंहर कोठी मा, अन धन भरे तुंहर कोठी मा। माँ लक्ष्मी के आशीर्वाद पाए बर राम नाम के कथा करात हो, अउ धन्य हे पावन ग्राम किल्लेकेरा में, जिहाँ राम नाम के गंगा बोहात हो, जिहाँ राम नाम के गंगा बोहात हो। राम नाम के जगह में सबो हंस मन सकलाए हो, राम नाम के जगह में सबो हंस मन सकलाए हो, फेर का बात हे बाबा, चश्मा दबा के आए हो। बबा चश्मा दबा हे, मस्त हे, लेकिन भगवान कसम तोर मेछा जबरदस्त हे। बबा बर जोरदार ताली हो जाए भाई। ओ डहान ला झन देखबो, नहीं बबा लजा के भाग जाही। दो चार पैसा दिही त हो जात हे, नहीं का? मोरीच ला कहाथे कही के। तो ये देखा, योगा घलो हो गे, अउ मन हे तो एकाग्र घलो हो गे जी, है ना? आज भगवान परमात्मा राम हे तो जगत के पिता, जेन ला परम पिता परमेश्वर कहे जाथे गा, वो आज उही राम ला बहुत तकलीफ हो गे जी, है ना? भारी तकलीफ हो गे। बनवास जाए के ओला एक ठन टेंशन हो गे। अब 14 साल बिताना पड़ही ना भगवान ला। मैं कथंव भगवान ला 14 साल के बनवास काबर होइस होही? 13 साल के हो जा रतिस, 12 साल के हो जा रतिस, 6 साल के हो जा रतिस, लेकिन ओला 14 साल के बनवास काबर होइस? संत मन घलो कथे गा, 14 साल के बनवास एकर सेती होइस, रावण के मृत्यु ला 14 साल बांचे रहिस कथे गा। तेकर नाम से भगवान के 14 साल के बनवास होइस, है ना? अब हम सोचथन, भगवान ला बनवास देने वाला कोन हे? लिगरी लगाने वाली कोन हे? मंथरा कुबरी, है ना? देखो, ये मंथरा कुबरी के भी गलती नहीं है, ना ये कैकेयी माता के भी गलती नहीं है। ये तो परमात्मा राम के स्वयं रचना है जी। ओला तो बनवास जाना रहिस ना, जब तक वो बनवास नहीं जातिस ना, तो ओला ओकर भक्त मन पातिस कइसे, है ना? तो अपन भक्त मन ला दर्शन दे बर भगवान हे तन बनवास निकलिस दाई हो। अइसन परमात्मा राम हे तन, जेकर रूप हे तन एक एक रूप में करोड़ों ब्रह्मांड में झूलत हे। अइसन भगवान के आज बनवास हो गे। भला सोच के देखा, भगवान हे तन देवता मन ला कहिस, देवता मन ला आदेश दे दिस गा। जब बधाई के बाजा बजत रहिस ना, तब सोचिस, एमन तो मोला राज सिंहासन में बइठारे के तैयारी करत हे, तो मोला राज सिंहासन में नहीं बइठना हे। अइसे कहिके भगवान हे तन देवता मन ला फट ले इशारा कर दिस। ब्रह्मा, विष्णु, महेश मन सब झन भगवान हे तन इशारा करिस, हे देवता हो, मोला बनवास जाना हे, मोला राजगद्दी म नहीं बइठना हे। अइसे कहिके भगवान हे तन देवता मन ला कहिस गा। देवता मन हे तन सरस्वती मैया ल कहिस, हे स्वर्ग देने वाली माँ, तैं जा, कोई भी अगर अवधपुर में कोई सियनहिन दाई होही ना, तेकर सिर में जाके बइठ जाबे कहिस। तो सरस्वती माता हे तन खोजिस काकर सिर में बइठे जाए, तो एक झन मंथरा नाम के, कुबरी नाम के डोकरी रहे गा, वो मंथरा कुबरी के सिर में जाके बइठ गे। अब मंथरा हे तन धइत तो गे भाई, व्याकुल हो गे ओकर जी हा। अब मैं का करूं, कइसे करूं, अभी तो बने रहेंव दाई, अभीच्चे का हो गे मोला। अइसे कहिके मंथरा कुबरी हे तन एकदम छटपटाए लगिस जी। अउ लकर धकर लउठी टेकत टेकत अवधपुर में चल दिस, महल में चल दिस राजा दशरथ के। अउ जाए के बाद कैकेयी कर जाके फट ले लिगरी लगा दिस, चारी कर दिस। राम के दाई बनही महारानी, तोला बनाही घर के दासी, अउ एक लोटा नइ दिही पानी। तोर बर कौशल्या ह सौत जान के जलथे, ऊपर छावा मया करके राजा तोला छलथे। भारी दुख ला पाबे तैं अभी ले जान ले, अभी म कहीं बिगड़े नइ कैकेयी, मोर कहना ला मान ले। आगी म घिव ला डारे असन कैकेयी ला भड़का दिस गा। ए तो सरस्वती के खेल ए भाई, मति ला घुमा दिस। कोप भवन में जाके रानी हर रिसा गे, राजा दशरथ मनाए बर आगे। कतको मनाइस तभो ले नइ मानिस, अपने बेटा या पति ला पराया जाने। हाँसत खेलत घर ला एके रात म उजार डरिस, बेटा बहू ला घर ले निकाल डरिन, अउ गोसइया ला मार डरिस गा। त ए जगह के जम्मो जीव ला नारी नचावत हे, नारी ह हँसावत हे, अउ नारी ह रोवावत हे। तो अइसन परमात्मा राम के आज बनवास जाए के आदेश होगे जी, है ना? जेन परमात्मा राम के एक एक रूप में करोड़ों ब्रह्मांड में झूलत हे, ओकर रूप हे तन एक एक रूप करोड़ों ब्रह्मांड में झूलत हे गा, है ना? जेन देश में रथन, ओला कोन सा देश कथे दाई हो? भारत। जोरदार ताली बजाओ जी हमर बेटी बर। भारत देश कथे बेटी, अउ ये भारत देश जइसे जइसे ये 195 देश हे कथे, है ना? 195 देश में एक ठन देश भारत देश हमर हे। अउ ये भारत देश में लगभग 30 राज्य हे, तो 30 राज्य में ये छत्तीसगढ़ राज्य हमर हे। अउ ये छत्तीसगढ़ राज्य में 28 जिला हे, तो 28 जिला में एक ठन जिला हमर हे। अउ एक ठन जिला में हजारों गांव हे, तो हजारों गांव में एक ठन गांव हमर गांव किल्लेकेरा। अउ किल्लेकेरा में लगभग 300 घर होही। मैं गलत बोल डरत हंव का वो नाम ला गांव के? सही बोलत हंव? किल्ले कोरा कथे का? चलो कोई बात नहीं, हो जाथे। अबड़ अबड़ अंते तंते नाम रथे जी, कतेक ला सुरता रखे रहे। नहीं? अब मान लो जाए किल्ले कोरा में 300 घर होही, तो 300 घर में एक ठन घर हमर हे, है ना? अब एक ठन घर में 10 परिवार हन, तो 10 परिवार में एक हमन हन। भला सोच के देखन, हमन कतका बड़ हन, अउ परमात्मा कतका बड़ हे। तिही परमात्मा राम ला आज बनवास जाए के आदेश होगे दाई। भला सोच के देखन, ये परमात्मा राम के रूप हे तौन एक रूम में करोड़ों ब्रह्मांड में झूलने वाला हे। वो भगवान हे तौन आज बनवास जात हे गा, है ना? आज गोस्वामी महाराज जी घलो लिखथे का, गोस्वामी जी लिखथे घलो, पद पखारि जल पान करि आप सहित परिवार। पद पखारि जल पान करि आप सहित